राम राम जी सारया नै, स्वागत है सबका हमारे चैनल पे। उम्मीद है आप सारे ठीक होंगे, हम भी ठीक हैं। मैं सवेरे नहा धो ली थी और बच्चे लोग सोए पड़े थे। मैं खाली थोड़ी देर में ठाऊंगी। मन्ने जाके अपना पाणी पुणी पिया और फिर बच्चां का भी गर्म करया। मखा रे उठ लो, टाइम हो रहा स्कूल का, फटाफट दोनों के दोनों। मन्ने पाणी ल्या के धर दिया था इनका और ठा दिया था भाई, मखा उठ लेंगे इतणै। लेकर राम के नाम और शुरू कर दिया अपने मन्ने दिन के काम। सबतै पहले आई रसोई में, मखा के करया जाए, कुछ तो शाम की सब्जी बच री थी, हरा साग भी बच रहा था भाई, गाजर मटर की सब्जी भी बच री थी। मैं दोनुआं नै मिलाया के ना और आटा गूंदूं और दोनुआं के परांठे बना दूंगी। तो यो ही दिमाग में आया, और तो के आवा था अभी, आटा गूंद के ना दोनुआं का नमक डाल के परांठे बना देते। मैं सब्जी बनाने में तो टाइम लगेगी, तम लेट हो जाओगे भाई। और सब्जी खातर मन्ने शाम नै छोले भिगो रखे थे, मन्ने अपना तड़का चढ़ा दिया था। बच्चां का रहंदे रहंदे पहले इनका खाणा बना के ना, पहले सब्जी चढ़ा दी, उसके पापा खा लेंगे और दोपहर नै बच्चे खा लेंगे आके ना। इब तो टाइम लाग रहा है। ये देखो सब्जी में बढ़िया तड़का ला के ना मन्ने धर दिया था। छोले तो कति पटापट उबलण लाग रहे थे, मन्ने आलू नहीं डाले इनमें। और खा पी के खाणा, और बच्चे, बेटा तो जा लिया था स्कूल में और बेटी रह गई थी। सुबह सुबह के जो छोटे मोटे बर्तन हुए मैं मांज दिए थे भाई। ये मेरी बेटी भी तैयार हो ली थी। और ये देखो कुकरां घाई लाग रही है करण, बोली फोटो लेके जाऊंगी। मखा ठा के बैग और चलदी बण दे, मखा साइड they let हो रही है। बोली ठीक है। ठा के बैग मेरी बेटी चलदी थी। मैं भी अपने, इतने दूध वाले अंकल आ गए थे, ठा के डेगची और इसके गैल ही आ गई थी। मैं चल स्कूटी काढ़, गेट खोल दूंगी तेरा। बोली ठीक है मम्मी। मन्ने अपना दूध गर्म करके नीचे तार लिया था। ये देखो दूध गर्म हो लिया था और स्कूटी इसकी जा ली थी रेडी होकर। जै मखा तू भी, और घाम इतना गजब का लिकड़ रहा था भाई, आज लकड़ी खत्म होण नै हो रही थी, लिया मखा। तो भीतर तो दिमाग में कुछ ऐसा आया, भीतर आंदे ही फतूर मचाया। तो मैंने सोच्या आज मखा घर की थोड़ी सेटिंग बदल दूँ। मेरी बेटी बोली तम दोनों आड़ै बहुत घणे बोलो हो, मन्ने पढ़ण नहीं देंदे। मखा कोई बात नहीं भी। तो मचा के दिमाग में फतूर फतूर और समय भी हो गया अपना व्यस्त पूरी। तो इतनी देर में दोपहर नै मेरा बेटा आ लिया था स्कूल में तै, और इसके पापा इतना काम करवाण लाग रहे थे भाई मेरे गैल लाग के ना, बोले पहले खाणा बना दे, भूख लाग गई। मैं ठीक है भी। तो इन दोनुआं नै खा लिया था, इनके गैल मैं भी खाण बैठ गई थी। तो सारा सामान खिंडा पिंडा के, तो घर के हालात बहुत भूंडे हो रहे थे भाई। सारी सफाई हो गई दिवाली की ढाल। ये देखो न्यू एडजस्ट कर दिया, आड़ै तै वा खाट ठा के ना, और मन्ने आड़ै सोफा एडजस्ट कर दिया। मखा ये फ्लावर पॉट फिर बाद में जगह देखांगे, धीरे धीरे जगह पाओगी। इसका पापा वाला कमरा का बेड था जो सिंगल, वो दीवार के सार लगा दिया और सोफे उरान कर दिए भाई। इतना सब कुछ कर करा के ना, और उस कमरा की भी खाट मन्ने एक कान्नी ला दी थी। और न्यून तो सामान बहुत घणा एडजस्ट करया। दिमाग में आया, लिया मखा शैतानी दिमाग है, रसोई की भी सफाई करे लूँ लागी लूगी। मन्ने भी अपना सब पूरा बाजार खिंडा दिया। और ये देखो आलू प्याज और सारे सफाई कर दी, टोकरी टाकरियां की भी, माला इनकी भी करनी है। फिर और दिमाग नै थोड़ा जोर लाया, लिया मखा लागी लूगी स्लेब भी साफ कर दूँ। और तो के करना है, अभी स्लेबां पे भी कपड़ा मारा भाई, एग्जिट फैन भी साफ करा, पूरी सफाई कर दी थी मन्ने। इतना सब कुछ करके थकान हो गई थी। मैं अपना ल्याई एक कप कॉफ़ी का बना के ना, लिया बैठ के थोड़ी देर इंजॉय करूँ, मखा एक आधी रील बनाऊँ। दिमाग में और तो के आवेगा भी। मन्ने अपनी कॉफ़ी का बिल्कुल धीरे धीरे इंजॉय करया भाई। इतनी देर में मेरी बेटी आ गई, आकर 10 मिनट लेटी ही थी मैं। बोली मम्मी चल घूमण चलांगे। मखा चल भी। तो बादल बहुत सुथरे हो रहे थे भाई। पहले तो हम एक चक्कर लगा के आए न्यून स्कूल की साइड, फिर न्यून तो आया के ना अगला ग्राउंड में आ गए, चल माँ सफाई कर दी होगी ग्राउंड की कुछ ना कुछ, तो इब चलांगे। तो मोटा मोटा झाड़ू मार के कर रखी थी भाई मोस्टली सफाई। पहले तो मन्ने खूब पली कति भाज भाज के चक्कर काटे पाँच चार, मखा वार्म अप हो के ना, फिर कुछ देखांगे। तो बच्चां की रौनक इसी बढ़िया लाग रही थी ग्राउंड पर, जमा न्यू देख न्यून तै न्यू, न्यून तै न्यू, रंग बिरंगी ड्रेस डाल के ना किट, और बहुत बढ़िया हो रहा था भाई। यार दिन में चांद देखो कितना सुथरा लाग था। मन्ने अपने फटाफट फटाफट चक्कर लगाए, फिर दिमाग में आई लिया मैं थोड़ी देर बैठ के योगा भी कर लूँ। मन्ने 5-10 मिनट बैठ के योगा भी करी और वो भी करा। इतना सब कुछ करके हम आ गए थे घरां। घरां आंदे ही देख्या तो इसकी ताई वो चक्कर काटण लाग थी, माई के था? बोल्या न्यू न्यू कार्ड आया था ब्याह का। 5-10 मिनट मैं बैठी भाई, दो रगाल गली में तो आए थे। तो भीतर आके ना मेरी बेटी ने कपड़े चेंज करे और दिन में सब्जी वाला आ गया था। इल्ला मैं खाया खीरे लिए और इतने मोटे अमरूद ले रहा था भाई, आप देखोगे तो हैरान रह जाओगे जमा। रोटी बनाने का आज कोई मूड नहीं था। मैं नाला तीन चार रोटियां का आटा धरया, कोई खावेगा तो ठीक है, नहीं तो भाई अपना और देखांगे। मैंने तो आज फीके चावल बना दिए, छोले की सब्जी बनाई थी, मैं छोले चावल खा लेंगे। तो सारे सहमत हो गए, हाँ भाई छोले चावल खा लेंगे। दूध गर्म कर दिया था, फटाफट लेकर राम के नाम इसके पापा ने ले दिए थे। आज तो हाथ पैर धो के बखत तक घर आ रहा था। ले मखा चल भी तो, ले मखा खीरे धो के बाहर रखे, सूख लिए होंगे, फ्रिज में डाल दूँ। तो मैंने फ्रिज में डाल दिए थे। ये मखा धीरे धीरे खाए जाएंगे बालक इनती। यो काम तो निमट गया था, खाना पीना सारा ने खा लिया था भाई। देखो बाहर से लिकड़ कर भूख इतनी कसूती लाग रही थी, जमा आज नहीं व्लॉग बनाने का टाइम नहीं लगा खाना के टाइम पे। तो ये देखो मैं अपना कमरा में आ गई थी और नून ते सारा संगवाया संगुया कर लिया। मैं सारा की रजाई ला दूँ पहले तो ठिकाना सरीन की, और तो के करूँ भी। मन्ने सारा की रजाई आप अपनी जगह पर रख दी थी और सारा ती खाणा खुआ के देख के हाल मचा गए हैं। मैट बिठा दिया था, बर्तन इतने पड़े, मैं पहले दूध पी लो भाई, तो बच्चे इतना दूध पीण लाग रहे थे, एक उस कमरा में, इसका पापा भी पीण लाग रहा था। मैं एक भाई इन्हें और पी लेण दे, मैट में उठा के सारे धरे थे इतनी हाण में। मखा दूध के बर्तन फटाफट दे दो भाई, मेरी बेटी इतना पढ़ण लाग थी, मैं दूध के बर्तन फटाफट सारे दो। यो देख लो, नून फोन देख कर ना दूध पीण लाग रहा था, माँ तू भी जल्दी ल्या। मन्ने इतने बर्तन मांजे थे कि इतने ये भी अपने बर्तन पकड़ा के सारे बर्तन करके क्लीन मन्ने और रसोई का सारा सिंक सांक मांज दिया था बढ़िया ढाला। तो मन्ने टूंटी पुंटी मांज के ये देख लो जब चमका दी थी भाई सही, सारी स्लेब साफ करके ना, करके लाइट बंद, मैं अपना कमरा में आ गई थी। मखा ठीक है बेटी, आज कैसा फील हो रहा है? मखा नई जगह पर बैठ के। बोले मम्मी जमा शांति ही लागे है, आड़े बैठ के ठीक पढ़ लूँगी। मखा ठीक है, अभी तो पढ़ लिए। तो चल मखा तू तो न्यारी होगी म्हारे ते, हम अपने आप देखांगे। या देखो बाय करके ना। चलो भाई आज का व्लॉग में इतना ही, मिलांगे कल एक नए व्लॉग में। जब तक हंसते रहियो, मुस्कुराते रहियो, अपना परिवार का ध्यान रखियो, हमारे चैनल ने लाइक शेयर कमेंट कर दियो और सब्सक्राइब तो ज़रूर कर दियो भैया। हमने आपका सपोर्ट की बहुत ज़्यादा ज़रूरत है, प्लीज़ थोड़ा सा सपोर्ट दिखाओ ताकि हम और बढ़िया बढ़िया अच्छे से व्लॉग लेके आवां, आप खातर थोड़ा एंटरटेनमेंट करां, थोड़ा बाहर की भी बनाने की सोचां। तो ठीक है, आज के व्लॉग में इतना ही। हमारी तरफ ते, सारियां की तरफ ते राम राम भाई सबने, बाय।